ऐं साईं मुंहिंजा हाण अॼोके हिन आवाज़ जे सुर ऐं सफ़र में ऐं आवाज़ ॾियनि सदा मलिक सफ़र में आऊं आहियां वहांजो मेज़बान रूपचंद कुमार। ऐं हाणे शामिल कयूं था दिलि जे दर्दनि जा उहे अहसास जिन खे अॼु बि अखियुनि जा पांध आला कंदे लिखिया आहिनि। ॻोठ ओड़ा मारखा याक़त इमराणी ऐं हिन आवाज़ जे सदा मलिक सफ़र में असां सां आम सफ़र सतार उमराणी ॻोठ ओड़ा मारखा याक़त उमराणी पंहिंजे बेवफ़ा पिरी खे म्यारू ॾींदे लिखे थो। रूपचंद भाउ ज़िंदगी ॾुखनि ऐं सुखनि जो सफ़र हूंदी आहे। जंहिंखे पंहिंजनि खां मिलियल दर्द हूंदा आहिनि उहे माण्हू कॾहिं बि विसारे नाहिनि सघंदो। चवंदा नाहिनि प्यारु कयो नाहे वेंदो, प्यार त थी वेंदो आहे। असांजी बि जॾहिं खां दिलि लॻी हुई असां उनखे पंहिंजे मन जो महबूब तस्लीम कयो हो, पर हुन जी हर अदा सां प्यारु थी वियो। हुन जे लफ़्ज़नि सां, हुन जे मुर्कण सां। पर चवंदा आहिनि त माण्हू मौसम वांगुरु मटिजी वेंदा आहिनि। ख़बर बि नाहिनि पवंदी त माण्हू कीअं मटिजी वेंदा आहिनि। वचन वाइदा करे कसम कौल इक़रार करे पोइ हिकदमि फिरी वेंदा आहिनि। कॾहिं तूं चवंदो हुयो याक़त इमराणी तूं मुंहिंजी ज़िंदगी आहीं, तूं मुंहिंजी सची मोहबत आहीं, तूं मुंहिंजो सचो प्यारु आहीं। ऐं कॾहिं बि तोखे कोन विसारींदसि। पर अॼु उन बेवफ़ा ख़बर न आहे त छो पंहिंजे दिलि तां मूंखे धिकारी छॾियो आहे, विसारे छॾियो आहे। अॼु आउं जॾहिं प्यारे दोस्त सतार उमराणी सां वेहंदो आहियां त हुन बेवफ़ा जूं ॻाल्हियूं छिड़ंदियूं आहिनि। तॾहिं प्यारो दोस्त सतार चवंदो आहे त याक़त ही दुनिया मतिलब जी अथई। हिते केर बि कंहिंसां सची मोहबत नथो करे। हर माण्हू पंहिंजे मतिलब सां मतिलब रखे थो। पर छा कजे अलाए छो दिलि तस्लीद नाहे कंदी। हू बेवफ़ा आहे मगर पोइ बि अलाए छो दिलि अलाए छो हुन ॾांहुं छिकिजी वेंदी आहे। हुन त उहे मोहबतूं उहे ॻाल्हियूं अलाए छो विसारे छॾियूं। हू त ख़बर न आहे अलाए छो दुनिया जे चवण ते लॻी वियो, या बेवफ़ा थी वियो, या मौसम वांगुरु मटिजी वियो। पर याक़त अली इमराणी हुन जे ख़ातिर केॾा दुनिया जा ताना ऐं मेहणा सठा, दर्द सठा, पर कॾहिं बि उन जो साथ नाहे छॾियो। छा कजे अॼु बि जॾहिं तनहा वेहंदो आहियां त हुन जी यादि सताईंदी आहे। कंहिं शाइर जूं सिटूं आहिनि त दीदार तुंहिंजे लाइ निगाहूं रोज़ थियूं तरसनि, पिरी दीदार तुंहिंजे लाइ निगाहूं रोज़ थियूं तरसनि, अखियूं ॻोठ तुंहिंजे में सदाईं थियूं तड़फनि। ख़ता दिलि जी इहो आहे कयो आहे प्यार जी प्यारा, ख़ता दिलि जी इहो आहे कयो आहे प्यार जो प्यारा। दिलि जूं सभई ख़ताऊं सुहिणा रोज़ थियूं तड़फनि। विसारे छॾियो आहे तो मिठा महबूब इन याक़त खे। अॼु बि तोखे यादि कंदा आहियूं, हा यादि कंदा आहियूं। काली बी रात जो तोखे पिरी यादि कयमि, काली बी